राम राम जी सारा ने, कैसे हो? उम्मीद करूँ बढ़िया होंगे और मैं बिल्कुल ठीक हूँ। तो स्वागत है मेरे यूट्यूब चैनल भारती सिंह पे। तो आज आपके पास फिर से एक वीडियो लेकर आई हूँ। वीडियो अच्छी लगे तो लाइक कर दियो, शेयर कर दियो और कमेंट करके जरूर बताइयो आपने किसी लगी है। भाई आज मैं किसके ऊपर बनाने लग रही हूँ, रिएक्शन वीडियो बनाया करूँ मैं, आपने बता दूँ, जो भी मेरी वीडियो नहीं देखेंगे उसने बता दूँ, मैं रिएक्शन वीडियो बनाया करूँ। तो आज किसके ऊपर है? आज है बीरपाल खरकिया के ऊपर और आरती बोरिया के ऊपर। आरती बोरिया वा है जो स्टेज प्रोग्राम करे है, और बीरपाल ना भी आप सब जानते होंगे जो खरकिया है, रागनी गावे है और अच्छा कलाकार है, बढ़िया कलाकार है। तो उनके बीच में कुछ कहनी सुनी चल रही है सोशल मीडिया पे। भाई उसके इंटरव्यू आ रहे हैं, कई देखे मैंने आरती बोरिया के, उसने कुछ आरोप लगाए हैं कि बीरपाल के ऊपर कि मेरे साथ बदतमीजी करी गई है, कि जो भी एक लुगाई तै नहीं बोलना चाहिए था, उन्हें वो बोल्या है, सारी पार्टी में मेरी बेइज्जती करी है। ठीक है, उसका कहने का मतलब बताऊं, जो उसकी भी मैंने बात सुनी है, वही आपका आगे धरूं हूँ। कि उसने बोला है कि बात इनकी भी एक पार्टी में गए हैं ये, वो भी आ रहा था और या भी जा रही थी। उठे इनने खाना खाया है बैठ कर ने और बातचीत भी चाली है दोनों की। और बातचीत करते करते इनने भाई ठंडा ठंडा जो भी पिया है, बैठ उठ के भी सारी जो बात बूत होया करे, बैठ बाट के बात करी। लेकिन जो इसका पति था ने, आरती बोरिया का, वो साथ में जा रहा था और इसका साथ दो तीन जने और जा रहे थे जो इसके मित्र थे, इसका पति के। तो उठ गए थे ये। उठे जाने के बाद इसने कुछ इसा पीछे का मुद्दा ठाया था, बीरपाल ने बतावे हैं कि उस दिन क्यों होया था। ठीक है, वो अब इस वीडियो में आपने बताऊंगी, वह क्यों कहने लग रही है और उसने क्यों कही यह बात कि पहले क्यों होया था। इन्हें खाना खाया है सारे ने बैठ कर ने, और इसका पति जो साथ में जा रहा था ने, इसका पति चला गया उठे, जो इसका बच्चा था एक छोटा, या लेके जा रही थी, तो उसने गोदी में था उसका बालक, इसका पति ले रखा था, और वो बहन भी किसी के पास छोड़ने चला गया था या फिर चीज चाज दुआने चला गया था उसने। तो 2 मिनट के अंदर अंदर बताने लग रही है वा कि म्हारी कहनी सुनी होगी। तो मैंने पूछा उनते कि भाई आप, बीरपाल जी, आप क्यों कहने लग रहे हो कि 10 साल पीछे क्यों होया था? जो मैंने आप तो बताई थी ना कि पीछे की बात ठा के लाया था, वो 10 साल पीछे की बात है। और उसने फिर आगे बोल्या कोनी, उन्हें कुछ जवाब नहीं दिया कि क्यों होया था 10 साल पहले। तो उसने पूछने की कोशिश करी, वा टिकी नहीं, आरती बोरिया, क्योंकि उसने मजाक में टाल दिया। खुद बताने वाली है कि मजाक में टाल दिया उसने कि बोले, "तू पिटेगी के?" ठीक है, भाई नॉर्मल हो जाए है, कोनी हो जाएगी, "तू पिटेगी के?" इस बात पर तो उसने बवाल भी ठाना नहीं चाहिए था आरती बोरिया ने। ठीक है, जो इनकी बात है, पर्सनल है, किसी भी है, 10 साल पीछे की बात है भाई, वो तो इनने बेरा, अपन तो के बेरा। जो आरती बोरिया खुद बताने लग रही है कि हम, वा बात के थी, उसने बताई है कि 10 साल पहले की बात भाई, हम किते मोरनी गांव में गए थे, उठा प्रोग्राम था, प्रोग्राम था कि नहीं था, इस अपने वीडियो में बता दूंगी। उसका कहने का मतलब नू है कि हम चार पांच जने थे गाड़ी में, एक था बहनी का और एक मैं थी, एक ड्राइवर था और एक वीरपाल था। ठीक है, मैंने झूठ बोल कर ना भैया उठे ले गए हैं, उठे मोरनी गांव में, तो जाकर पता लग गया मैंने कि उठे तो कोई प्रोग्राम नहीं है। भाई सबसे पहले तो आपने नू बता दूं, कोई भी बंदा होया, आजकल तो फोन भी सब पे है, 10-15 साल, 10 साल पहले भी फोन होया करते। ठीक है, इतना तो कोई बावला कुछ है कोनी, किसे कहना पर नू चल देगा। ठीक है, चल भी तेरे साथ होया था कि नहीं होया था, उठा प्रोग्राम था कि नहीं था, वे 10 साल पुरानी बात हो ली। ठीक है, 10 साल पुरानी बात तू ईब ठा कर लेन लाग रही है स्टेज की, तो पहले तू कित चली गई थी? ठीक है भाई, इन्हें तो भाई नू कहे कि बीरपाल ने झूठ बोल के ले गया था मन्ने उठे मोरनी गांव में, उठे कोई भी प्रोग्राम नहीं था, क्योंकि इब तने मुद्दा मिल्या है कि तेरे साथ भी कुछ तने एक दो बात उसकी फील कर दी। इब तने नू सोचा कि मैं इसकी बात उड़ान पे ही ठीक हूँ, इसकी बात उड़ाऊँ, क्योंकि भी उसका तो नाम है, अपने सब ने बेरा है बीरपाल खरकिया का तो। ठीक है, देखो मैं इसने गलत नहीं ठहरा रही, आप सोचो ये गलत बोलने लग रही है, इसका जो या छोरी है, डांसर है या आरती बोरिया, मैं इसके बारे में गलत ना बोलती, क्योंकि भाई देखो मैं अपनी खुद राय रखूँ हूँ, क्योंकि इसने 10 साल पुरानी बात बताई है सोशल मीडिया पा कर ने। 10 साल पहले की पुरानी बात भाई, पुरानी तो पुरानी कितनी बात ल्याई है या खोद कर ने, तो पहले कित चली गई थी? अगर या खुद सही होंदी या है, तो पहले भी यो जिक्रा कर सके थी, अपना पति तै कर सके थी, अपनी माँ तै कर सके थी, अपना भाई तै कह सके थी कि मैं आगे भाई प्रोग्राम में नहीं जाऊंगी, मेरे साथ यो होया है कि नहीं होया है, कि मैंने झूठ बोल कर ले गए थे ये। ठीक है, आज या बक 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 करन लाग रही है किसी का कहना पे, कि इसके बारे में नू बोल तू, इसके बारे में नू बोल तू, नू बोल। बोलने ते कुछ नहीं होगा। तेरी जो स्टेज प्रोग्राम है बेबे, ये भी तेरे चले जाएंगे, क्योंकि तू नू सोचे है आज मेरी बेइज्जती भी वीरपाल ने करी है पार्टी के बीच में कि 10 साल पहले क्यों हुआ था, ठीक है, इतनी बात कह के छोड़ दी थी और वो हंसने लग गया था, अब तू पिटेगी के। तो या बात या फील कर गई थी कि मेरा पति का आगे और जो मेरे और पार्टी में सारे आदमी हैं, तो वे मन्ने नीचा दिखाना चाहवै था यो। ठीक है, तू खुद कहने लग रही है, "भई मैं तो इसके लेवल की भी नहीं हूँ, यो तो बहुत बड़ा स्टार है, मैं तो इसका कुछ भी कोनी, जीरो सूं।" तो जीरो है, तू खुद मानन लग रही है, तू जीरो हो, तो तू क्यों उसका भाई मुद्दा बढ़ान लग रही है खामखा ठा के ने? सोशल मीडिया में सुर्खियां में आना चाहन लग रही है के तू? एक दो जनी और है बहनी में भाई, जो किसे किसे के बारे में कह दे है, बोलने लग रही है और सिखाने लग रही है कि तू इसके बारे में नू बोल, तू इसके बारे में नू बोल, नू बोल। तो तेरा दिमाग खुद लगा तू, तन्ने अब तक तू कुछ नहीं कर पाई, तो इब तू के करेगी? और जो तू मुद्दे ठा ठा लेन लग रही है, तो इन मुद्दा ते भी होवे केगा? ठीक है, अगर भाई तन्ने एक आरोप और लगाया है कि वीरपाल ने उस पार्टी में जो गई थी, वो भी आ रहा था और मैं भी गई थी, जो म्हारी उठे बात हुई है कि 10 साल पहले के होया था और म्हारे ने खाना खुना खाया है, उस टाइम की बात है ये, कि उसने मेरा उरता पकड़या और मेरा मुक्का मारया। ठीक है, मुक्का मारया तेरा, चल कोई ना, उसने मारया है कि नहीं मारया है वो तो मन्ने बेरा कोनी, तू खुद बतान लग रही है बात कि मारया। अगर तेरा मारया है, मुक्का मारया है, तेरा गला पकड़या है उठे, और तन्ने उसकी गाड़ी तोड़ी है, तन्ने उसकी तोड़ी है, उसने तेरी तोड़ी है, ठीक है, ये बात तू बतावे है खुद कि मेरा आदमी ने उसकी गाड़ी तोड़ी है। अगर भाई तन्ने गाड़ी तोड़ी है उसकी, और तेरी या बात फील घणी होगी कि मेरी पत्नी ते इसने क्यों कही, तू खुद बतान लग रही है बात कि मारया। अगर तेरा मारया है, मुक्का मारया है, तेरा गला पकड़या है उठे, और तन्ने उसकी गाड़ी तोड़ी है, तन्ने उसकी तोड़ी है, उसने तेरी तोड़ी है, ठीक है, ये बात तू बतावे है खुद कि मेरा आदमी ने उसकी गाड़ी तोड़ी है। अगर भाई तन्ने गाड़ी तोड़ी है उसकी, और तेरी या बात फील घणी होगी कि मेरी पत्नी ते इसने क्यों कही है, क्यों नहीं कही है, चल तू अपनी जगह सही होगा, क्योंकि भई एक औरत ते कोई कह दे तो कुछ उसका पति बर्दाश्त कोनी होवे, लेकिन तू यो काम छुटा दे उसका, ठीक है। तन्ने अगर फील होया है तो उसका गेल गया है कि उर तो भाई स्टेज प्रोग्राम जो करे है, लड़की करे है, तो उनके साथ किस तरह बात करी जा है और किस तरह भी रह हैं, ये सारी टीम किस तरह रह है, तो खुद जाकर देख के आया है। अगर या फिर आगे काम करेगी तो फिर इस तरह तो गुंडा है ही कोनी, कोई बुरा है ही कोनी। ठीक है, सोशल मीडिया पा कर न्यू कहन लग रही है, मेरे गेल तो भई उर मुक्का मारे, उसने नू बोले, नू करया, नू करया, कि एक छोरी ते बोलना तो नहीं चाहिए था, उसने यो बोलना बोले मेरे ते, ठीक है, इतनी तो कोई बर्दाश्त ना कर सके। बोल्या पीछे सी कई लड़कियों तो है ही भला ऐसा, वीरपाल खरकिया तो सही ऐसा, जो तो नू ये करे है सबका गेल, जो भाई सबका गेल करे है, तो आज तक तो किसी ने मुद्दा ठाया कोनी, इस तरह तू ठान लग रही है। ठीक है, तन्ने दो तीन जणिया का नाम लिया है कि भाई एक तो भई यो स्टेज प्रोग्राम छोड़ गई, कौन गोरी है, वा छोरी छोड़गी, और भाई एक छोरी और गेल करया था, और मनीता रंगा का भी नाम लिया है तन्ने कि मनीता रंगा के गेल भी या वारदात होई थी, तो भाई वा मैंने चुप कर दी थी। ठीक है, म्हारी वजह तै चुप होगी थी वा, और मैं चुप रहने वाली कोन्या हूँ, और मेरे भी हाथ है, मैं भी थप्पड़ मार सकूँ हूँ। ठीक है भाई, इतनी भूंडी भूंडी गाली दी है, वो इतना बड़ा स्टार है, तो ऐसा तो नहीं हो सकता तन्ने कुछ नहीं कही हो। तू भी उस तै भाई, तन्ने अपनी इज्जत का थोड़ा बहुत नू सोच्या कि भाई, मेरे तो भी मेरा पति है, या फिर भी मेरे साथ में तो और भी कोई है, तो इसके बाद फील करगी। और उसका नाम तो कितना बड़ा है, एक औरत, सारी सारी कितने जने आ रहे थे उठे प्रोग्राम में, फंक्शन में, एक औरत उस तै गलत सलत बोलेगी, बोतल दिखाओगी हाथ में, बोतल है वा मारूंगी बोला तेरे, तो वो क्यों चुप रहेगा? मान लो भाई, क्यों सुनेगा? किसी की दाब में है? किसी की दाब में तो नहीं है, नहीं हो। देख, तू स्टेज प्रोग्राम करे है, और स्टेज प्रोग्राम तो और भी बहुत करे हैं। ये नहीं होंदा कि भाई आजकल मेरा स्टेज प्रोग्राम है, क्यों हो रहा है, आप खुद देखते भी होंगे, जो डांसर हैं ये डांसर का एक अलग ही चीज बना दी, ठीक है। जो एक कला हो है ना डांस की, वो खत्म कर दी। आज का जो 21वीं सदी चल रही है, वो खत्म कर दी। क्योंकि खत्म नू कर दी भाई, दुपट्टा पाओगा ना उनका, वो तो स्टेज पे पड़ा पाओगा इनका दुपट्टा, और नू मटकाऊंगी कितने भुंडे तरिया, जाने तो इनका जैसा कोई है ही कोई ना उड़े, ठीक है। उठे मारेंगे आदमी किलकी बहुत ज्यादा, ठीक है, किलकी मारेंगे, रपिये देंगे उनको हाथ में, चित भर के केड़ंग बड़ंग बोलते रहे उनते। उस टाइम पे फील नहीं करते ये कि देख भाई, हमने हमारी जिंदगी किस तरह बनाने लग रही हैं, किसी जिंदगी हुई हमारे साथ। आदमी कोई बेवड़ा है, कोई पीणिया है, कोई खाणिया है, कोई बुड्ढा है, कोई जवान है, के के कह के जा हैं उनते। आज या बात इसका सिर्फ या फील होगी कि भाई वीरपाल ने मेरे तै बदतमीजी तै बोल्या उठै, ठीक है, मेरा मुक्का मारया उठै। भाई कोई भी हो लो, अपने देखो लड़की लड़की की ना सुणो, न्यू सोचो भाई छोरी सै, ले कर दिया होगा उसका, उसका कर दिया होगा। यो नीच काम तो वो कर भी ना सके, क्योंकि आपने सबने बेरा है, वो नीच काम इतना बुरा क्यों करेगा भी? उसका नाम कोनी, उसकी छवि कोनी होगा खत्म सबके बीच में? अगर एक लड़की का, एक लेडीज का है, थप्पड़ मार देगा, मुक्का मार देगा, तो उसके भी तो कोई इज्जत होगी, ठीक है। लेकिन या भाई एक न बूझी तो भाई क्या करेगी, राजीनामा लेगी के? भाई तने रिपोर्ट भी लिखवा रखी है उसकी, तो राजीनामा करेगी कि नहीं करेगी? लेकिन इसने कही कि जो मेरी बेइज्जती हुई ना, उसकी भी होनी चाहिए, मेरी राजीनामा तो है, ठीक है। तेरी कितनी सोच घटिया है। चल, उसने करया है कि नहीं करया है, वो तू जाणै है, लेकिन तू अपनी जगह ये भी ठीक नहीं है। तू कहे कि मेरी बेइज्जती हो तो उसकी बेइज्जती होनी चाहिए, ठीक है। तू कितना बड़ा स्टार तै ये बात कहने लग रही है कि फिर तो भाई तू न्यू सोचा है कि जो भाई मेरी कॉलर पकड़ी है, मुक्का मारा है, तू आरोप लगाने लग रही है कि इस तरह भी मैं भी मारूँ उसका मुक्का और मैं भी उसकी कॉलर पकड़ूँ सबके बीच में आकर ने, जिद उसने सजा का यो मिलेगा, जिद मैं राजीनामा लेऊंगी। तेरा कहने का मतलब यो है, ठीक है। देखो भाई, किसी ने गिराओ मत ना, न्यू सोचो भाई उसका नाम हो रहा है, उसका नाम हो रहा है, उसका नाम हो रहा है। किसी ने गिराने की मत ना सोचो, ठीक है। भाई न्यू सोचो इन्हें, इसने गिरा कर ना मैं ऊपर चढ़ जाऊंगा, इसने गिरा कर मैं ऊपर चढ़ जाऊंगा। इस तरह कुछ भी नहीं होवे, ये थोड़े दिन के ही चोचले होवे हैं, ये ड्रामेबाज होवे हैं, जो तने सिखाने लाग रहे हैं, भड़काने लाग रहे हैं, ठीक है। कई जने तो भाई उनकी सिखाई में तू ना आवे, न्यू सोचो तू भाई ये न्यू कहने लग रहे तो मैं भी कहूँ, ये किसी के बारे में बोलने लग रहे उल्टा सीधा तो मैं भी उसके बारे में कहने लग जाऊँ, क्योंकि इन्हें तने स्टेज प्रोग्राम मिला है, ठीक है, मिलने लग रही है, तू जान लग रही है और तू ये अपनी छवि खोने लग रही है, ठीक है। तू कहने लग रही है कि मैं तो वीरपाल के ना 2017 में ही स्टेज छोड़ दिया था, इसके प्रोग्राम छोड़ दिए थे, हम तो और किसी का प्रोग्राम में ही जा रहे थे, ठीक है। अगर भी थमने फिर, अगर थारी बिगड़ गई थी 2017 के बाद, तने स्टेज प्रोग्राम करे ही नहीं था, तो उसका स्यामी बैठ कर तने खाना भी खाया है, उठ थारी बात भी चाली है, भी पीछे की बात चाली है, आगे की बात चाली है, क्या होया था जिंदगी में, क्या नहीं होया है। थारी बिगड़ भी रही थी 2017 में, और थम मिले हो, थम सही बात भी करी है थमने। बात तो के करी है, भले मेरे तो भी कहनी सुनी थी, भूंडी भूंडी कही है, जो एक औरत तै नहीं कहनी चाहिए, उसने यह बात कही है वीरपाल ने, ठीक है। भाई देखो, कोई भी थम खुद तै लगाओ, आप न्यू ना सोचो कि औरत है, औरत का दर्द ही है, उन्हें यो नहीं करना चाहिए था, उसने न्यू नहीं करना चाहिए था। भाई और भी देखो कह के जा रहे हैं, रह के जा रही है इसके धोरै, ये बहुत बड़ी बड़ी स्टार भी बन रही है भाई, ठीक है। सपना चौधरी ही लगा लो थम, सपना चौधरी ने एक जीरो ते ही उठी थी वा लड़की, और आज किस लेवल पर चढ़ रही है वा, ठीक है। उन्हें स्टेज प्रोग्राम तो उसने भी करे हैं, बहुत ही ज़्यादा स्टेज प्रोग्राम करे हैं, और इनने के धोरै रही थी, वीरपाल धोरै और राजेंद्र खर्रा किया है, इनने का उसमें रही थी। लेकिन उसने तो आज तक या कोई भी किसी की उड़ाई कोन्या कि मैं तो नू रहा करती उठै, मेरे साथ तो नू करा जाया करता उठै, मैं तो झूठ बोल के लेके जाया करते और उठै रखा करते। इस तरह तो कोई बात आई ना है, ठीक है। कितनी बढ़िया तरिया डांस करा करती, संस्कृति भी करा करती। कही है ना भाई, डांस सब करे हैं, डांस करे हैं लेडीज, मैं भी उसकी कॉलर पकड़ूँ सबके बीच में आकर ने, जिद उसने सजा का यो मिलेगा, जिद मैं राजीनामा लेऊंगी। तेरा कहने का मतलब यो है, ठीक है। देखो भाई, किसी ने गिराओ मत ना, न्यू सोचो भाई उसका नाम हो रहा है, उसका नाम हो रहा है, उसका नाम हो रहा है। किसी ने गिराने की मत ना सोचो, ठीक है। भाई न्यू सोचो इन्हें, इसने गिरा कर ना मैं ऊपर चढ़ जाऊंगा, इसने गिरा कर मैं ऊपर चढ़ जाऊंगा। इस तरह कुछ भी नहीं होवे, ये थोड़े दिन के ही चोचले होवे हैं, ये ड्रामेबाज होवे हैं, जो तने सिखाने लाग रहे हैं, भड़काने लाग रहे हैं, ठीक है। कई जने तो भाई उनकी सिखाई में तू ना आवे, न्यू सोचो तू भाई ये न्यू कहने लग रहे तो मैं भी कहूँ, ये किसी के बारे में बोलने लग रहे उल्टा सीधा तो मैं भी उसके बारे में कहने लग जाऊँ, क्योंकि इन्हें तने स्टेज प्रोग्राम मिला है, ठीक है, मिलने लग रही है, तू जान लग रही है और तू ये अपनी छवि खोने लग रही है, ठीक है। तू कहने लग रही है कि मैं तो वीरपाल के ना 2017 में ही स्टेज छोड़ दिया था, इसके प्रोग्राम छोड़ दिए थे, हम तो और किसी का प्रोग्राम में ही जा रहे थे, ठीक है। अगर भी थमने फिर, अगर थारी बिगड़ गई थी 2017 के बाद, तने स्टेज प्रोग्राम करे ही नहीं था, तो उसका स्यामी बैठ कर तने खाना भी खाया है, उठ थारी बात भी चाली है, भी पीछे की बात चाली है, आगे की बात चाली है, क्या होया था जिंदगी में, क्या नहीं होया है। थारी बिगड़ भी रही थी 2017 में, और थम मिले हो, थम सही बात भी करी है थमने। बात तो के करी है, भले मेरे तै भी कहनी सुनी थी, भूंडी भूंडी कही है, जो एक औरत तै नहीं कहनी चाहिए, उसने या बात कही है वीरपाल ने। ठीक है भाई, देखो, कोई भी थम खुद तै लगाओ, आप नू ना सोचो कि औरत है, औरत का दर्द ही है, उन्नै यो नहीं करना चाहिए था, उसने नू नहीं करना चाहिए था। भाई, और भी देखो क्या कह जा रहे हैं, रह के जा रही है इसके धोरै, ये बहुत बड़ी बड़ी स्टार भी बन रही है अभी। ठीक है, सपना चौधरी ही लगा लो थम, सपना चौधरी ने एक जीरो ते ही उठी थी वा लड़की, और आज किस लेवल पर चढ़ रही है वा। ठीक है, उन्नै स्टेज प्रोग्राम तो उसने भी करे हैं, बहुत ही ज़्यादा स्टेज प्रोग्राम करे हैं। और इनने के धोरै रही थी, वीरपाल धोरै और राजेंद्र खरक किया है, इनने का उसमें रही थी। लेकिन उसने तो आज तक या कोई भी किसी की उड़ाई कोन्या कि मैं तो नू रहा करती उठै, मेरे साथ तो नू करा जाया करता उठै, मैं तो झूठ बोल के लेके जाया करते, और उठै रखा करते। इस तरह तो कोई बात आई ना है। ठीक है, कितनी बढ़िया तरिया वा डांस करा करती, संस्कृति भी करा करती। कही है ना भी, डांस सब करे हैं, डांस करे हैं, लेडीज भी करे हैं, आदमी भी करे हैं, डांस सब करे हैं। ठीक है, एक कला है तो डांस की, लेकिन उसने उल्टा करण लाग रहे हैं। ठीक है, एक नाचण की छवि भी होनी चाहिए, एक डांस की छवि भी होनी चाहिए। ठीक है, गंदबाजी नहीं फैलानी चाहिए। भाई नू सोचे भी ले मटका दो सब किमें और रुपये रुपये आ जाएंगे। ठीक है, आप मैं यूज नहीं करना चाहती भाई कुछ उल्टा शब्द, लेकिन वा बात है, दुपट्टा उनका नीचे पड़ा रहेगा स्टेज पे और मटके जाएंगी वे, नाचे जाएंगी। उन तो उस टाइम पर कोई भी कितना गंदा बोलो, कितना अच्छा बोलो, कोई इनके हाथ पकड़ कर नाच लो, कोई स्टेज पे इन पे हाथ पकड़ कर नाच लो, चाहे बुढ़ा हो 70 साल का, चाहे भाई 15-20 साल का छोरा हो, इनका कोई फर्क ना पड़े, क्योंकि उस टाइम पे क्यों है, उस टाइम पे पीसे मिले हैं, पीसे मिले हैं, उस टाइम पे कोई बोला कौन है, बस उस टाइम पर नू सोचा कौन हमें पीसे देवे, कौन हमारा शो देखे है। भीड़ इकट्ठी करना चाहो उस टाइम पर, तो भीड़ इकट्ठी हो जाए और हमारा शो देखे। तो भी किसी ने गिरा कर न आप ऊंचा लेवल पर नाचने की कोशिश करो और कुछ भी इस तरह की बात कुछ भी कोनी पावे। एक दूसरे की भी मेरे बारे में नू बोल्या, मेरे बारे में नू बोल्या। अगर भाई तू 10 साल पीछे की बात बतावे है तो भाई पहले तू कित थी बेबे? अगर तेरे साथ गलत होया था कि नहीं होया था, तू किसे तक बता सके थी? ठीक है, तेरी शादी हो रही थी तो तू अपना पति ने बता सके थी कि मैं तो झूठ बोल कर ले गए थे मन्ने तो, और उठे कोई प्रोग्राम नहीं था वीरपाल खर किया। ठीक है, अगर कुंवारी थी तो तू तो अपनी मम्मी तो बता सके थी, अपने पापा तो बता सके थी, भाई स्टेज प्रोग्राम पे मैं आगे तो कोनी जाऊँ, इनमें तो झूठ सच बोले जा सै और उसमें तो इसे इसे आदमी मिले जा हैं। पर ईब तेरे के होया, ईब तू क्यों मुद्दा ठाण लग रही है 10 साल पीछे का? वो तेरी समझ है, तू के करना चाहवे है, के नहीं करना चाहवे है। सिर्फ मैं तो यो ही बताऊँ थी भाई, इनका बारा में चल रहा है दोनों का सोशल मीडिया पे बहुत ही खड़दू इस बात ने लेकर कि मेरे और मुक्का मारा और वो तो मैं मेरा सूट पकड़ा। ये कितनी सच है, कितनी झूठ है, अब आप खुद जाने। सिर्फ मैंने सुना है, आप तो मैंने बताने लग रही हूँ कि एक दूसरे के बारे में भाई नू नू बात चल रही है। ठीक है, एक बात जरूर कहूँगी, जो ये सपना चौधरी है, वो आज ऊंचा लेवल पर चढ़ रही है, तो किसकी वजह से चढ़ रही है? आज देखो भाई, इनके धोरे ही रहा करती, मैंने सुना है इनके धोरे ही रहा करती, बीरपाल खरकिया के धोरे ही और ये राजेंद्र के धोरे ही। आज उसने अपनी छवि कितनी अच्छी बना रखी है, कितनी बढ़िया तरीका से रहवे है, और उनका धोरे तो अब यह रह भी करती। ठीक है, इसकी माँ खुद जाया भी करती सपना चौधरी की, और दोनों माँ बेटी ज़्यादातर उनके धोरे ही रहा करती। ठीक है, उनके घर में भी रहा करती, जो उनका स्टूडियो था ना, उठे भी रहा करती। उनने तो आज तक यह बात नहीं बोली कि म्हारे साथ यो करे ना, म्हारे साथ यो करे ना, तो बोलने तमीज है ही नहीं, या ये तो बदतमीज आदमी है। ठीक है, तो किसी के बारे में बोलो तो सोच समझ कर बोलो। ठीक है, कम कोई किसी ते है नहीं, जबान बीरपाल के भी दे रखी है। और तू अपनी सोशल मीडिया पे बात धरने लाग रही है, किसी किसी ने बुला कर इंटरव्यू वाले ने कि मेरी बात सुनो, मेरी बात सुनो, लेकिन अब तक तो भाई सोशल मीडिया पे वो केवल वो आया नहीं है भाई, वो अपनी के राय रखेगा, के नहीं राय रखेगा। अगर मन्ने वीडियो मिलेगी जरूर मैं आपको बताऊंगी। और बीरपाल भाई खरकिया ने के कही है, सच्ची में कही है किस तै के नहीं कही है, क्या भाई नू ड्रामेबाज करन लाग रही है। ठीक है, आप नू सोचोगे भी एक छोरी के बारे में बोलने लाग रही है। देखो, मैं अपने तौर पर कुछ नहीं बोलती, क्योंकि उसने खुद ने बताया है ये सारी बात। भाई मोरनी गई थी तो कुछ प्रोग्राम नहीं था, नू था, नू था। ठीक है, तो आज की वीडियो इतनी ही। वीडियो अच्छी लगे तो भाई ज़रूर बताइयो और कमेंट करके, और वीडियो ने शेयर ज़रूर कर दियो। ठीक है, तो जय श्री राम, जय श्री कृष्ण, राधे राधे।